प्रणाम भोजपुरी, जहाँ आप देख रहे बानी भोजपुरी भाषा का नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब। फटाफट सब्सक्राइब कर ली और जुड़ जाए। आई रोवा के हम बतावे जा रहा बानी ए वीडियो में कि सुपरस्टार पवन सिंह जी देख रहे हैं भोजपुरी के सुर के सिर मोर कहल जाला, उनकर अब साथ अक्षरा सिंह से छूट चुकल बा। जी भैया, अब वो अक्षरा सिंह के साथ ना नजर अइहन। आप भोजपुरी के फैन जो अक्षरा सिंह और पवन सिंह के जोड़ी के फैन है वो अब ना नजर अइहन। आप लोग के अब सिनेमा घर में ये दोनों जोड़ी ना देखे के मिली। कहे से कि पवन सिंह के एगो फिल्म आ रहा बा तेरे जैसा यार कहाँ, जेकरा में अक्षरा सिंह ना नजर अइहन, वो में काजल रखवानी और पुरानका जोड़ी नजर अइहन। अब एकरा बाद आवे वाला फिल्मन में नजर अइहन अक्षरा सिंह जी। लेकिन अभी जौन अप्रैल में रिलीज होके जा रहा है फिल्म तेरे जैसा यार का, बड़ी ही दिन से आप सबके बीच के में वो फिल्म के इंतजार रहे, हर दर्शकन के इंतजार रहे कब आई। और फिल्म एगो काफ़ी अलग टॉपिक पे भी आ, जौन में अक्षरा सिंह नहीं ही बाड़ी काजल रखवानी जी पवन सिंह के पुरानकी जोड़ी नजर आई आप सबके बीच में। अक्षरा सिंह ना नजर तो कहल जा सकता कि अब पवन सिंह के साथ अक्षरा सिंह जी ना नजर अइहन आप सबके सिनेमा घर में, सिर्फ अप्रैल में। एकरा बाद नजर अइहन हमकर आवे वाली फिल्म। थैंक यू, मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए जय भोजपुरी।